अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। लगा के जरावल जाता, कहीं फांसी लगा के मुआवल जाता, कहीं आग लगा के जरावल जाता, कहीं फांसी लगा के मुआवल जाता। इहे दुनिया में खोज भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। इहे घटना रोज रोज भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। दुनिया के माई बेटी ये न रही, बेटा कहाँ से आई। बेटी तो बड़ी सारा दुनिया के माई, बेटी ये न रही, बेटा कहाँ से आई। घर घर में ही बाटे कहानी, बेटी के जग में होता परेशानी। घर घर में यही बाटे कहानी, बेटी के जग में होता परेशानी। सास बहू में तो झोज भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। इहे घटना रोज रोज भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। इहे भेदभाव जब दुनिया में रही, कैसे माई बाप आपन बेटी बियही। इहे भेदभाव जब दुनिया में रही, कैसे माई बाप आपन बेटी बियही। पंकज केसरी के बा मन में विचार, सीबी सावन करेली पुकार। पंकज केसरी के बा मन में विचार, सीबी सावन करेली पुकार। राजा मंजित के सोच भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। इहे घटना रोज रोज भइल बा, बेटी दहेज खातिर बोझ भइल बा। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।